अरे त तुमन कइसे चुपचाप निपटा दे हो यार? अरे मड़ई परघाय जाना हो कहे हो त मड़ा के बइठ गे हो। अरे हमन तो तुहिच ला देखत हन जी। इकर मन के पइसा काट के देना हे बाबा। अरे बिल्कुल जुड़जुड़ाय भाई बाजा वाले मन। हमन दिन भर बजाय थोड़ी बियाना ले हन। अरे त तुमला दिन भर कहाँ, अभी स्टार्ट नहीं होय हे मड़ई के, अउ दिन भर बजा हन कथो। हमन बजा के बंद कर डरेन। ये मोला चाय तक पियाना नहीं रहिस। अरे चलो गा, का करबे संगवारी हो। अरे हमर घर में कम से कम 10-11 साल के बाद में गुड्डू लइका आहे। हाव वाह, तोरे सर एक झन बबा यो कहत रहिसे, अरे तुंहर घर में अब्बड़ दिन में गुड्डू आहे बेटा, कहीं अच्छा सन कार्यक्रम करवा रते करके। अरे मैं कहेंव तुमन जइसन कहू बबा, वइसने कार्यक्रम करवाहूं गा अइसे कहिके। त उकर मन के कहना हे बेटा, हमर गांव नाचा होतेच रथे, झांकी रामायण होतेच रथे, पंडवानी करवा रते बेटा, अइसे कहत रहय। त मैं कहेंव सही बात ला बोलत हव बबा हो, हमर गांव पंडवानी नी होय, वास्तीकरण में मैं पंडवानी करहूं अइसे कहेंव। त पंडवानी करहूं त बनही बबा, बनही ना? अने हमर गांव वाले मन पंडवानी सुने के नाम से माहिर हे। त ठीक हे, हमर घर में तोर बहू ल पूछत हों, ओकर बाद में बिल्कुल पंडवानी करवाहूं। अरे कहाँ रामबाई हवस वो? अरे ए रामबाई, अरे कहाँ वो? अई काय होत हे, काबर चिल्लात हस? बरर बरर मार चिल्लात हस। हत रे अंधरी, ये लइका रोत हे तेला देखत वो? अई त मैं तोला खोजे ल गे रहेंव, ते कहाँ गे रहे हो? ते मोला काबर खोजे ल जाबे? अई ये देखत हस लइका। अरे खोजे ल गे रहे ते कपाट ला लगा के जाते। अई ये लइका रोवत रिहिस त वो गली डाहन फुकवाय लगे। लइका रोत हे ते पिया ओला। कोन जनी ल नजरा दे तइसे लगथे वो। नजरा दे तइसे लगथे वो। अरे त वो बबा बइसे काबर बइसे, ओकर कर नी लेगे रहिते फुकवाय बा। अई। अरे मैं ओला बता रहेंव, लइका बड़ उठे कथे, आबे त फूंक देबे अइसे कि। लइका ल गली गली रेंगवात हस, त डीठ धरही नहीं त कइसे करही? ये बता, हमर गांव वाले सियान मन कहत रहिसे, तुंहर घर बड़ दिन में, अरे ओला चुप करवाओ, दिमाग खराब हो गे। अई ले ना रे बेटा, चुप हो रे। तुंहर घर में अब्बड़ दिन में गुड्डू लइका हे बेटा, कहीं अच्छा सन कार्यक्रम करवा रते कहिके। तुमन जइसने कहू तइसने करहूं बबा, अइसे कहेंव। त उकर मन के विचार हे पंडवानी सुने के। त एमे तोर का विचार हे? अई ले न त एक झन टूरा लइका हे, ते कले पंडवानी ला करवा लेथन। त पंडवानी करवाबो? अई हाँ वो। त ते एक काम कर, मैं जाथों पंडवानी लगाय बा, अउ तेह ना हमर गांव ला झारा झार निमंत्रण दे देबे। अई हाँ वो। अउ तोर बहिनी मन ला बलाबे, कहीं काम बुता करे लगही। अई। ठीक हे? अई ले वो मैं फोन लगा दूं। त फोन लगा, अउ ते ना हमर गांव झारा झार निमंत्रण दे देबे, सट्ठी हे अउ पंडवानी करके। अई हाँ वो। ठीक हे, मैं जाथों पंडवानी लगाय बर। जल्दी आ जा। अरे ये हेमलाल हस गा? अरे जयराम जी। अरे जयराम, जयराम, जयराम। जयराम, कहाँ जात हस एकदम लकर धकर? अरे लकरे धकर के काम आगे गा। हाँ। का हे, हमर घर आज सट्ठी तेला जानत हस। हाँ, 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 हाँ। त अचानक टाइप के प्लान बन गे। अच्छा। हमर गांव वाले सियान मन कथे, "अरे अब्बड़ दिन में तुंहर घर गुड्डू आहे फलाना, कहीं अच्छा सन कार्यक्रम नहीं करवाते गा?" अइसे। हाँ, हाँ। अरे मैं कथों, का कार्यक्रम करवाऊं, तुमन जइसने कहू वइसने करवाहूं अइसे। हाँ। ओकर मन के कहना हे, नाचा रामायण झांकी होते रथे, पंडवानी सुने के विचार हे बाबू, अइसे कि कहा हे ओमन ह। अरे त बने तो कहाथे त जी। त मैं कथों, ठीक हे, चल मैं पंडवानी लगाहूं, पर मोर पता में पंडवानी वाले हे नहीं हे। एक झन मोर संगवारी हे, मड़ई मड़ई में जाथे, डमाऊ डफरा बजाथे, एक से एक नाचा वाले, पंडवानी वाले पता रथे। अइसे कि मैं तोरे करा आय हंव। हाँ, हाँ। त ये बता, अच्छा वाले पंडवानी वाले बता। अच्छा, पंडवानी? हाँ, पंडवानी। हे ना, एक नंबर हे पंडवानी वाले। कहाँ वाले? त तेहा टूरी वाले लगाबे, टूरा वाले? अरे, टूरी वाले रहय, टूरा वाले रहय यार, उकर पंडवानी अच्छा रहना चाहिए। टूरी वाले घला अच्छा हे, हे बा। टूरी वाले अच्छा हे? हाँ। त कोन गांव वाले हरे? जरहा टोला वाले। अरे, ओला मत बता, जरहा टोला वाले ला। अरे, उकर तो पेटी मास्टर मंदहा हे कथे। हाँ, तो बीच वाले हरे। अरे, ओला मत बता रे भैया, पी के सूत जाही तहू बाय हे, कइसे बाबा? अरे, अच्छा वाले कार्यक्रम ला बता, भले 100 के जगह म 200 एक्स्ट्रा लग जाए। त वइसन में टूरा मन के लगाते हैं। टूरा मन के बने? एक नंबर हे उकरो ह। अइसे ना? हाँ। त ये बता, उकर कहीं नंबर वंबर हे? वो चौक में मिल जाही, चौक में काबर उकर बैनर टंगा हे। अच्छा, वो चौक में होटल करा। हव। अच्छा, त एक हो सके त ना, ओमन नहीं, हाँ। उही कर घला बइठे होही। अच्छा, त एक काम करो तुमन, हाँ, ए मन का करत हे बाबू मन? ए मन हा खाली पीली हे बा। खाली पीली हो? सब खाली हे। त कइसे खालीच खाली हो यार? कइसे कर? त एक काम करो ना, तुमन सब्बो झन आओ, उही चौरस्ता में जाथन, उकर पंडवानी लगा कथन। अच्छा, चलो त। अउ हमर घर डहन सट्ठी निमंत्रण हे, झारा झार। हव, सबो कोई जाबो चे जाए बर। है नी? हव। त एक काम करो, चल उही चौरस्ता में आओ। ले चल। थोड़ा जल्दी आओ, पसली गाय आओ भाई। अरे यार, अरे इही चौरस्ता में पता हे भाई। इकर मन के पंडवानी वाले मन के बैनर पोस्टर बंधाय करके, पर मैं देखथों, पर मोला कोई जगह नहीं दिखे। अरे हाँ, यहाँ टंगा हे यार। वास्तविक भी हे, अरे। गोपाल बोलो, गोविंद बोलो। अरे कहाँ वाले, मोला समझ नहीं आय भाई। गोविंद बोलो, गोपाल बोलो कथे। आओ, आओ महाराज, आओ, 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 आओ। हाँ। राधे, राधे, राधे। अच्छा। राधे। हाँ। बस इही मन होही कहीं वाले तइसे लगथे। का वाले मन भाई? अरे जय राम जी। जय राम, जय राम, जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम, जय राम। अरे तुमन का वाले हो जी? हमन भैंसा कोचियान जी। वइसे तो बोक बाघत दिखथे भैंसा कोचिया बोक के। दिमाग खराब है क्या? क्या बोल रहा है? वाला, क्या वाला बोल रहा है ये? अच्छा, क्या वाले हो? अरे का वाले हो कथों गा? का वाले हस? कोन हो? तें हा का? मैं हा का वाले रहूं मैं? तें हा काबर पूछत हस त? अरे त तुमन का वाले की पूछे होते? कहाथन तें का वाले हस? हाँ? अरे त मोर से तुमला का मतलब हे? हमर से का मतलब? अरे मतलब नहीं हे घाटा। तुम्हार जैसे 5660। नहीं बताना चेताना। क्या वाला? अरे बाबू हो, कोई भी देखथे का वाले हो, कइसन वाले हो कि पूछथे। अरे तुंहर भेषभूष ला देख के वास्तविक में बाबू बोलिस के बइला कोचियान की। बड़ा विचित्र बात हे। है ना? देखथस एला। अच्छा, समझ गेंव, समझ गेंव, समझ गए, समझ गए। आने रोड ला झाड़ू मारने वाले हरो का? तोर थोथना। त काय त? पंडवानी वाले हन जी, पंडवानी वाला। पंडवानी वाले? का जी? त का जी? हाँ। सबके पंडवानी में ये फुलगी डहान मजूर पीक बंधा रथे अउ पाछू डहान तमूरा रथे। ये मजूर पीक नहीं दिखत हे तोर आँखी में? हाँ, ये बांस काड़ी बरोबर दिखत हे। आय के ला मजूरे पीक हे, पर एकर चंदोखा कहाँ हे? अरे झर गे। हो भी सकथे, काबर रोज के कार्यक्रम चलत होही लगातार के हिसाब से। तमूरा हे। खैर, वो मजूर पीक से वैसे भी मतलब नहीं रहा है। हाँ, हाँ, बजना चाहिए। बजना चाहिए। बस, बस। त ये बताओ, हाँ। मोला पंडवानी लगाना हे। अच्छा, तें पंडवानी वाला हस जी? त जी। लगइया? अरे, पंडवानी वाले मैं नो हंव जी। हाँ। पंडवानी लगाने वाले हरे। हाँ। वैसे बोलना था ना, अनाप शनाप बोल दिया। अरे, अनाप शनाप आप बोलत हो। हाँ, तो कहाँ के लिए है, कौन सा गाँव है? अरे, चिचबोड़ के लिए है ना। अच्छा, ठीक, ठीक। कितना बड़ा बस्ती है वो? अरे, बहुत बड़े बस्ती है। क्या है, हमारा जो कार्यक्रम है ना, हाँ। ये छोटे मोटे गांव में नहीं होता। नहीं होता, नहीं होता। आओ जी। शहर सिटी में होता है। बड़े बड़े शहर सिटी में। हाँ। त एकर कारण का हे, गांव देहात में नहीं होय, शहर सिटी में होथे? क्या है, छोटे छोटे लोग रहते हैं ना। अच्छा, छोटे लोग। कहने के मतलब ये हे, तुम्हार पंडवानी कीमत ला नहीं दे सके। हाँ, ये होही ना बात। हाँ, हाँ। अरे, इसे भूल के मत सोचना बाबू, हमार गांव भले छोटे से बस्ती हे, लेकिन हमार गांव में इतना बड़े बड़े आदमी, इतना बड़े बड़े आदमी हे, पूछ मत। अच्छा, ठीक है, लेकिन कर देंगे। कर देंगे, लेकिन हमारा रकम दे पाओगे? तो कीमत बताओ ना। भाई, बता दो महाराज। कीमत बता दो महाराज। बता दे, बता दे। वही, अब पहले बार इलाका में आया है। हाँ। तो दे देना 25,000 में, और क्या? अरे यार, 25,000 बहुत ज्यादा होगे। 25,000 में मैं पांच ठन पंडवानी लगाहूं। अरे यार, हमारा पंडवानी को सुना नहीं है बेटा। अरे ले ना, सुनबो तब देखबो रे भाई। वो पंडवानी वाले हम लोग। हाँ। हाँ, वो पन्ना के बात ला छोड़ो, हम खड्डा खड्डा के बात बताते हैं। ऐसे? अरे फिर भी बहुत ज्यादा होगे ना रेट। तो कितना दे पाओगे, तुम ही बताओ। मैं ज्यादा से ज्यादा 5,000 दूं, ओकर से ऊपर दे ही नहीं सकूं। अरे यार, 5,000 बोल रहा है। जमत होही जमाव, नहीं ते हटाओ। अरे उसमें एक काम करो। हाँ। 151 और डाल दो। नहीं, भले लगे ना, तो मैं 151 अउ कम कर दूंगा। अरे यार, ये भी इतना कंजूस है यार। अरे क्या करे, पैसा कमाना है तब। नहीं, देगा, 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 देगा। ओ दाऊ जी। हाँ। क्या है, बहुत थोड़ा कम कर दिया ना, दे दो ना 5,000। अरे नहीं यार, उतना नहीं देहूं। एक बार मोर गांव में कार्यक्रम देखो बाबू हो। अच्छा। दोबारा अउ बला बाबा, फोकट में करबो कि नहीं बोलहू त बताहूं का। ऐसा क्या? दाजी। ठीक है ना, चलते हमर गांव में एक से एक दानी। ठीक है, फिर ऐसा करो दाऊ जी। मात्र तुंहर पंडवानी बस अच्छा से परना चाहिए। ऐसा करो, 3,500 दे देना, अब क्या करें? ये बात है भाई, मानना पड़ेगा बॉस। ओ ना। चलो तो एक काम करो, पसली गा आओ। फिर चलो। चलो जल्दी आओ, चल जल्दी आओ, चलो। अरे ये महाराज, ओए। एक काम करो, तुमन ना ई पार खोर डहन द्वार में खड़े रहो, मैं हमर यहाँ बाई जी ला पानी धरा के भेजत हूँ। आओ महाराज, इधर रहते हैं, इधर, इधर, इधर। अरे, कहाँ हवस वो? ऐसा करो ना महाराज, अपना अरे, कहाँ वो? कर लो। हाँ, हाँ। ते ह एक काम कर, महाराज मन ओ पार खोर डहन द्वार में खड़े हे, आगे हे, दो ठन लोटा में पानी पकड़ ले जा, पानी दे देबे अउ सुंदर लगा के पैर पर लेबे। अरे का होगे वो? आय? खाली ऊपर, खाली ऊपर करथे। पैंट ला खाली ऊपर करथे। एकर पेट पिरात होही का? पेट पिरात होही। वो अरे लोटा भरे दाऊ जी, पानी तेल जा दे देबे, पेट पिरात होही, जा महाराज कबे। अरे दाऊ अरे वे तोर आँखी नहीं दिखे रे अंधरी। पंडवानी शूटिंग लगा। बिल्कुल अड़ही छोबे का होते हैं। अरे, कोन हे दाऊ जी? अरे मोर बाई हे जी। अरे चकचकी बहू के लगथे। अरे चकचकी नहीं हे। थोड़ा दिमाग से कम हे, मोर दिमाग खराब कर दे हे। ये लो महाराज। अच्छा। ए, पाँव परत महाराज। हाय दादा। पाँव परत महाराज। हाँ, खुश रहो, खुश रहो। ओहो। ओ भाई। इधर क्या हुआ? इधर, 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 इधर। कहीं शहर सिटी में रहते हो क्या? हाँ। अच्छा, तो इसके यहाँ आए हो? उसका साली हूँ जी। अच्छा, अच्छा। अरे, ये बात हमको समझ में नहीं आ रहा। क्या बात? अरे, ये कौन नगरी है? ए, भाटो। अरे, का होगे वो? ए, महाराज कइसे गोठियाथे दाई? कइसे गोठियाथे? का बोले महाराज? अरे दाऊ जी, महाराज बोला, कौन नगरी, कौन नगर है बोला। हत रे अंधरी। अरे ते काला पढ़े लिखे होबे वो? वो मैं गलत समझ गे भाटो। गलत समझ गे रहे? हव गा। अरे तो वोला नहीं पूछ सकते? अरे ये ह कोन नगर हे? नगरी बाई अइसे किहिस, त ये सुंदर नगर हे महाराज नहीं कथे। हव गा। हत रे गधी। ए भाई, थोड़ा झकझकी टाइप के है। झकझकी नहीं हे महाराज, नटनटी। का हे, ज्यादा आदमी देखथे, ज्यादा टूरा वाली मन ला देखथे ना, नटनिट नटनिट बकबिक बकबिक करत रथे। हाँ, तो वैसन करन मत देवे। नहीं करे वैसन करे के ला। तो एक बात है दाऊ जी, समय भी ज्यादा हो रहा है। हाँ। थोड़ा व्यवस्था जमा लो। अरे बिल्कुल व्यवस्था हे। देखो ना भाई, महफिल वैसे। अच्छा। बस कार्यक्रम ही थे ना। ये महाराज, अरे दाऊ जी को एक आसन में बैठाओ रे इधर। हाँ, हाँ, ठीक है महाराज। ओ दाऊ जी। हाँ जी। हाँ, तुम लोग इधर बैठ जाओ। ठीक है ना। बच्चे को थोड़ा ले लो, अब इधर बैठ जाओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। ओ भाई को भी अरे बैठ जाओ ना भाई, थोड़ा जल्दी करो ना भाई, बैठ जाओ। ऐसा। अच्छा। अच्छा, इन लोगों को अच्छा, इधर साइड में हो जाओ। तो ये भाटो कइसे हमला अलग बैठारथे दाई? अरे तुमन बिना डौका वाला हरव। अरे ये महाराज, अरे, त अब्बड़ दुरिहा म काबर बइसारथो? अरे, त हमर हिसाब से होगा कि तोर हिसाब से होगा? बात तो सही बात है। क्या है दाऊ जी, उन लोगों का लगा है ना थोड़ा थोड़ा नक्षत्र। सुन ना। हाँ। अब उकर जगह म का धन अउ कोई टुरा ल बइसार देहूं, चलही? अरे, ऐसा कैसा होगा? अरे, ये बबा घलो खाली पीली हे ना। नहीं, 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 नहीं। क्या है, उसका गिरह अरे, वहू सुने ला आय जी। अरे, भले हम बइठ जाबो ते चलही जी। बड़ा विचित्र है यार। चल ले रे भाई, तोरे हिसाब। हाँ, श्रीमान मदन सिन्हा, इनकी ओर से 40 रुपए का सादर सम्मान मिला है। और श्रीमान सिरधारी साहू मिष्ठान भंडार वाले की तरफ से 200 रुपए का सादर सम्मान मिला है। हमारी पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। अरे ये पटेल। काय जी? अरे ये पुरस्कार ह पंडवानी वाले मन के, काकर ए, तुंहर ए जी? हमर ए जी। हाँ, वही तो कहात हों। काबर पंडवानी शुरू नहीं होय, पुरस्कार आय चालू हो गे। वइसा हमन झोलटू राम मन जाबो का? ए मितान, थोड़ा बढ़ा चढ़ा के ले लगही, अइसा में हेमत गड़बड़ा दे। ए भाई, ये क्या पीला है? ये कुछ के कुछ बोलथस महाराज तहूं। अरे बाबू लइका ए गा, बाबू लइका। हाँ? अरे बाबूजी। का, कइसे जानथो? चित्र महाराज। महाराज, वइसा नहीं कहे, पुत्र है। अच्छा, वो वइसा बाबू, बाबू कथे त मैं, हाँ। पुत्र है जी। पुत्र है। देखो भाई, ये बालक को सोने मत देना, कोचक कोचक के जगाना। हाँ। हाँ, महाराज लोगों का ज्ञान का बात सुनेगा। ए राखी। ओ। ए ला, बांध तो। अरे, अरे, वो निकल रहा है। ऐसा हो गया क्या? हो गया, हो गया, हो गया। ए भाई, थोड़ा ध्यान से लगा के सुनना। हाँ महाराज। अब ये हा, एका भाई, एका डौका। कइसे गोठियाथे यार? ये कोन हे भाई? आय? ये कोन हे? अरे वहू मोर सारी चे गा। सब बिना डौका वाला हे। अरे हाँ, वो झगड़ा लड़ाई हो, तलाक वलाक हो गे, बइठे हे वो। ठीक है, ठीक है, इनका भी समस्या हल हो जाएगा। दोनों झन तो हम भी दो हैं। ये राखी। ओए। ये ढन आ तो। काय महाराज? ओहो। का हो गे जी? पूरा घोड़ी ल उतार दे हस। ओहो। ले चढ़ाओ महाराज, चढ़ाओ। ये ढन आ तो, चढ़ी कि चढ़ी। ले चघाओ, चघाओ। ते बिना चढ़ान मोर कान ला काबर अइंठथस ते? त ते ह तीर में काबर आ? ओहो, ले चढ़ाओ, चढ़ाओ। ये राखी। ओए। इहां त कोनो नहीं भागही। नहीं भागही महाराज। देखे रह। देखत हों। एक एक झन ला चिन्हे रह। चिन्ह रे महाराज। ये राखी। ओए। रब रब, रब रब, रब रब, रब रब, रब रब, बाई। मार खवाबे ते हस रे ना। हाँ? एका तो रब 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 बाई हे। अरे रामे रामे भाई कहत हों जी। उसने कहे जी। हाँ जी। मोरे सुनई में फरक पर गे महाराज। दिमाग खराब हे। ले तिही धर। ले चलन दे, चलन दे। ये राखी। ओए। घुना घुटी कूदे, घुना घुटी कूदे, घुना घुटी कूदे, घुना घुटी कूदे, घुना घुटी कूदे। मार खवाबे ते हस रे में ना। हाँ। एक हाथ ते कहाँ घुनघुटी कुदात हे? तोर दिमाग खराब हे का? ये तमुरा के तार हा, टुन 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 टुन। ओहो। अइसे कहाथे त घुनघुटी कूदे कहा। महाराज, ये जतर कतर जात हे। हाँ? पूरा गड़बड़ा दे हस महाराज ते हा। अइसे का? हाँ। कते डहा ले? ते तो हमर भगवान के जयकारा नहीं लगा हस जी। अरे हाँ जी, उही पहली नहीं बताते। तभे जतर कतर भागत हे। जतर कतर जात हे। हाँ। बोलो वृंदा वृंदा वृंदा। ले चला दे महाराज, चला दे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो मुकुटधर बंसी वाले की जय। ये तन साथ तमुरा के जय हो। टूट जाही गा तार। हरे हरे। काले भजन। महाराज। हाँ। जतर कतर होथे का महाराज? जतर कतर होथे। ये राखी। ओए। लतला नांगर में पाछो परवाना है भैया। लतला नांगर में पाछो परवाना है भैया। माता कुंती के पाछो। ये साले तमूरा के आदत ठीक नहीं है। महाराज, ओए। ये तो हो गे महाराज। अइसे का? कथा हो गे। ये दे भीम बली हर गा। ओहो। अपन दादा। ओहो। ये दे भीम बली हर गा। अपन महाराज, ओए। ये तो हो गए। हो गया। कथा हो गया महाराज। आरती चलाएंगे। आरती चलाएंगे। ओ दाऊ जी। हाँ जी। अब आरती की तैयारी हो रहा है। आओ चल, आरती की बिल्कुल तैयारी करत हों। ए वो ये टुरी हो। अरे चलो आरती की तैयारी करो। हो गए कथे महाराज। ये महाराज। ओए। अरे कौन सा आरती चलाएंगे? वही चलाओ महाराज। हाँ। जो चल रहा है। ऐसा क्या? उसी के चलाओ। अरे तो कौन से चलाएंगे? चंदा बरोबर तोर चेहरा दिखत हे। अरे, अरे, अरे। करिया गोधना गोरी गाल मा। चंदैनी बरोबर तोर माथे के टिकली। हाय, हाय, हाय। आगी लगे तोर चाल, आगी लगे तोर चाल। मोर तीर मा आ ना, मोर झन तरसा ना, मोर तीर मा आ ना, मोर झन तरसा ना। जय हो, जय हो, जय हो। लगता है महाराज, दर्शक लोग खुश हैं। खुश है। चाहे आएं बाएं रहे, कहीं रहे। ओ। महाराज, हाँ। आरती तो हो गया। हो गया। अब बच्चे को आशीर्वाद देना पड़ेगा महाराज। देना पड़ेगा। हाँ। तो देखो।